नमस्ते प्रणाम। तो का हाल बा। हम आशा करो कि रउआ लोगन ठीक होखब। तो आज एगो बात बता दी कि आशीष यादव इंटरटेनमेंट पर एगो गाना रिलीज भइल बाटे, जोकरा के आशीष यादव सिंगल गिले बाड़े। का गाना बाटे महाराज, कमाल के। आशीष भैया चिलम फूकत आड़े एकदम धाए धाए गाना में। और गाना ही लगातार हिट करी। आशीष यादव ये गाना के बहुत बढ़िया तरीका से गईले बाड़े। रउआ लोगन जाई आशीष यादव इंटरटेनमेंट पर और गाना के सुनी। गाना के नाम बाटे फैन हियो महाकाल के। आशीष यादव के गाना बाटे। आज छूटल बाटे 6 बजे। तो आशीष यादव इंटरटेनमेंट पर जाइए और गाना के सुनी, दबा के शेयर करिए आप लोग। और अपना प्यार आशीर्वाद आशीष यादव भैया पर बनौले रहें। और हमारी चैनल भोजपुरिया भी जानकारी के आप लोग सब्सक्राइब करिए और गाना के शेयर करिए ताकि सब लोग ये गाना के सुन सकें। तो आज के लिए इतना ही। आए वाला वीडियो में हम आप लोग से मिलते हैं। नमस्ते।